एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस पंकज कोहली थमां खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे देसै दी आर्थिक स्वच्छता च टैक्नालोजी बड़ी मदाद करै करदी ऐ ते अज्ज ग्राएं च बी आम लोक फिनटैक, यूपीआई दे कन्नै डिजिटल लैन-देन करा करदे न। प्रधानमंत्री होरें एह् गल्ल अज्ज आकाशवाणी पर अपने मन की बात कार्यक्रम दौरान आखी। उ'नें आखेआ जे पिछले अगस्त म्हीने दे दौरान गै मुल्ख भरै च 350 करोड़ थमां मती बारी डिजिटल लैन-देन आस्तै यूपीआई दा इस्तेमाल कीता गेआ ते अज्ज औसतन 6 लक्ख करोड़ रपेऽ थमां मते दे डिजिटल अदायगी यूपीआई कन्नै होआ करदी ऐ। प्रधानमंत्री होरें अज्ज दे अपने संबोधन च देशवासियें गी विश्व नदी दिवस दियां ममारखां बी दित्तियां। उ'नें आखेआ जे भारत दी संस्कृति प्राचीन काल थमां गै नदियें कन्नै जुड़ी दी रेही ऐ। उ'नें दस्सेआ जे मौजूदा समें च देसै च इक ई-नीलामी चलै करदी ऐ, जेह्दे च ओकड़े तोहफें दी नीलामी कीती जा'रदी ऐ, जेह्ड़े प्रधानमंत्री होरें गी समें-समें पर हासल होए दे न ते इस नीलामी थमां हासल होने आह्ले पैसे दा इस्तेमाल नमामि गंगे अभियान आस्तै लाया जंदा ऐ। श्री मोदी होरें मुल्ख भरै च नदियें च नमें सिरेआ जान भरने लेई कीते जा करदे जतनें बारै बी अपने विचार सांझे कीते। प्रधानमंत्री हुंदा अज्ज दा एह् संबोधन इस करियै बी मता खास रेहा की जे अज्ज उ'नें इक बारी फ्ही देशवासियें गी खादी कन्नै जुड़ने दी अपील कीती। उ'नें लोकें गी आखेआ जे ध्यारें दी रुतै दौरान खरीददारी करदे बेल्लै उ'नेंगी खादी कन्नै बनी दियें चीजें गी नेईं भुल्लना लोड़चदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे कोविड महामारी ने देशवासियें गी मता किश सखाया ऐ। उ'नें देशवासियें गी अपील कीती जे ओह् वैक्सीन लगवान ते वैक्सीन लगवाने परैंत कोविड थमां बचाऽ आह्ले हीलें दा पालन करन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संझां संयुक्त राष्ट्र महासभा दे 76वें इजलास गी संबोधित कीता। श्री मोदी हुंदा भाशन मेद, सतर्कता ते गुजारिश आह्ला सनेहा हा। उ'नें आलमी बरादरी गी आतंकवादियें दियें चुनौतियें बारै खबरदार कीता। उ'नें आखेआ जे जेह्ड़े मुल्ख आतंकवाद गी इक सियासी थेहार दे तौरा उप्पर इस्तेमाल करा करदे न, उ'नेंगी एह् समझना होग जे आतंकवाद इक दो-धारी तलवार ऐ ते एह् उ'नेंगी बी नुकसान पजाई सकदी ऐ। श्री मोदी होरें गलाया जे इस गल्लै गी यकीनी बनाया जाना लोड़चदा ऐ जे अफगानिस्तान दी धरती दा इस्तेमाल आतंकवादी गतिविधियें आस्तै नेईं कीता जा। कुसै मुल्ख दा नांऽ लैते बिजन उ'नें आखेआ जे किश मुल्ख अफगानिस्तान च बने दे नाजुक हालात गी इक थेहार दे तौरा उप्पर इस्तेमाल करने दी कोश्ट करा करदे न, पर इसी पक्क गै रोकेआ जाना लोड़चदा ऐ। श्री मोदी होर अमरीका दे अपने चौं रोजा दौरे परैंत हुनै कोला किश चिर पैह्ले मुल्ख पुज्जी गे न। दिल्ली दे पालम हवाई अड्डे बाह्र भारती जनता पार्टी अध्यक्ष जे पी नड्डा सनें होर दूए लीडरें ते कार्यकर्ताएं उंदा निग्घा सुआगत कीता। केंद्री गृह मंत्रालय ने आखेआ ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च अजें तगर दे सभनें शा बड्डे भर्थी अभियान दे दूए गेड़ लेई 12,379 असामियें दी शनाखत कीती गेई ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, केंद्री गृह मंत्रालय पासेआ जारी कीती गेदी जानकारी मुजब, भर्थी अभियान दे पैह्ले गेड़ तैह्त 10,000 असामियें दी शनाखत कीती गेदी ही, जिंदे चा सर्विस सिलेक्शन बोर्ड आसेआ 8,575 असामियें लेई इश्तेहार दित्ता गेआ हा। एह्दे अलावा हिमायत योजना दे तैह्त 90,792 मेदवारें गी सखलाई देने दी मंजूरी बी थ्होई गेदी ऐ। रिपोर्ट मुजब, जम्मू कश्मीर थमां दफा 370 ते 35ए हटाए जाने परैंत एह् केंद्र शासित प्रदेश तेजिया कन्नै रमानदारी दी बत्तै पर बधा करदा ऐ। प्रदेश च आतंकवाद दा सफाया होआ करदा ऐ ते हुर्रियत दा दबदबा बी खत्म होंदा जा करदा ऐ। केंद्री गृह मंत्रालय पासेआ जारी कीती गेदी रिपोर्ट ने खुलासा कीता ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे तैह्त 1,77,000 इलाज मुआलजे कीते जाई चुके दे न। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता मुजब, मंत्रालय दी रिपोर्ट इब्बी आखदी ऐ जे 40 ब'रें परैंत शाहपुर कंडी पन बिजली डैम प्रोजेक्ट दा कम्म परतियै शुरू होआ, जिसलै के रेतले पन बिजली प्रोजेक्ट दा कम्म बी परतियै शुरू होआ करदा ऐ। रिपोर्ट मुजब, जम्मू कश्मीर च आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त तकरीबन 4,04,000 लाभार्थियें दी तस्दीक होई गेदी ऐ। रिपोर्ट मताबक, लाभार्थियें दी फीसद दे मामले च पीएम किसान योजना दे सरबंधै च जम्मू कश्मीर लाह् हासल करने आह्लें च सभनें शा अग्गें ऐ। जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते शैह्री हवाबाजी सरबंधी केंद्री मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हुंदे बश्कार तफसीली गल्लबात होने परैंत केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च हवाबाजी सरबंधी ढांचे गी तगड़ा बनाने आस्तै केई सारे हीलें दा ऐलान कीता गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे केंद्री मंत्री ते जम्मू कश्मीर सरकार बश्कार इस गल्लै पर सैह्मति बनी ऐ जे बड़े तौले गै श्रीनगर ते शारजाह बश्कार पैह्ली अंतर्राश्ट्री डुआरी शुरू करी दित्ती जाग। एह् केंद्र शासित प्रदेश दे लोकें दी इक चिरकी मंग ही, जिसी सरकारै पूरा करी दित्ता ऐ। इसदे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।